कड़े जागा बच के? आज तो चाहे तू पताल में लुक जाओ ना, उड़े ते भी काढ ल्याऊंगी तने। तने आज तो एक औरत का नम्र रूप देख्या था, पर चंडी अर काली जब एक राक्षस पे भारी पड़े तो के होया करे, वो आज तने हम बतावेंगे। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। देख कितनी शांति ते बैठी है, माणस मार दिया अर आंख्यां में 1% भी भय कोनी। हमने माणस ना मारा, समाज की एक गंदगी थी, वा साफ करी है। जो भी बात थी, थाना में आके रिपोर्ट लिखवाओ रे। थामी ना कानून थारा हाथ में क्यों लिया? कहाणी के है वा बताओ। या कोनी बतावे, मैं बताऊंगी जनाब, कहाणी के थी। मेरा हंसी खुशी ते घर बस रहा था। पवन मेरा देवर था। सोफा कह जुटा रही है, डांगरा ने भी संभाले। प्लाट में गया हूँ मैं भी। बाबू, ठीक सै, मैं जाऊं। अरे तू एकला जा है, बहू कोन जांदी? बाबू, कहूँ तो था, लेकिन या नाटै है, बताओ धक्के ते ले जाऊं मैं इसने? हाय बहू, तू जांदी क्यां तै कोन्या? यो छोरा रोटियां बिना दुखी पाओगा, आड़े का काम तो न्यू चाले जागा। माँ, एक घणा होवे है अक चार घणे होवे हैं? इतनी अनपढ़ कोन्या मैं, घणे तो चार हो हैं, इसका के मतलब होया? बस तो माँ, एक तो ये एकले दुखी पावे, अर जै इनकी गैल मैं चली जाऊं तो आड़े चार जणे दुखी पावे। अर फिर भी जै थम मेरे ते कहोगे तो मैं चली जाऊंगी इनकी गैल्या। वाह बेटी, तन्नै पाके हम धन्य होगे। नहीं तो आजकल की बहू इसी हैं, थोड़ा चिटकारा मिल दिए, छोरा तो पहला बैग ठावे हैं। बाबू, थारी बातां के चक्कर में मैं लेट होने लग रहा हूँ। भाई, तावला आ जा, वा रेल अपनी बाट कोन देखे। चल भाई। अरे भाई, के बात है? अपनी भाण तै 10 रुपये देण जोगा भी कोना, जावे तू। भूल गया था बेबे। भूल्या करे के? ले ले तो 20 मिल गए। 50 दे दे। कोनी पड़े और। ये जान दे, वार लाग रही सै इसने। फिर तू भाड़ा क्यूकर देगा? या कौन छोड़ा आपकी कमाई? बस ये। फिर कमा क्या खातर है भाई? म्हारे खातर कमाता होगा। ठीक सै, पहला ले लेंदी। कित दे पहला, ये भी न्यू कहे बिस्से हैं। कोई बात ना बेटी, वो इतना लंबा सफर पर जागा, उसने भी चाहिए भाड़ा किराया। माँ, मैं पानी की टोकनी भर ल्याऊं? भर ल्या, या झाड़ू तो सरका दे आगे ना। ले झाड़ू मैं काढ लूं। ये रहण दे, छोरा गया, धर दे इसने, पानी की टोकनी ठा ले जा। ठीक। भाभी, आजा दूध काढ ल्यावां। बैठ जा न थोड़ी देर देवर, दो बात बतला लेवां, फिर चाल पड़ांगे। ले बैठ गया, फिर मैं समझ्या कोनी, दो बात किस तरह बतलावां मतलब? अच्छा देवर जी, पहला तो अग्नि में घी डाल दिया और अब मेरे तै न्यू और बूझो हो, के मतलब? भाभी, इस आग नै डाट ले, आपां घर नै हाँ, अर घर के भी आड़े ही हैं। तन्नै इतनी तावली कड़ पजेड़ा गेर दिया? घर के क्यों की चिंता ना करो आप। आज आपने बेरा है, माँ ने और बाबू ने मेरी बड़ाई करी है। क्यां तै? तेरा भाई मन्नै गैल लेके जाओ था, अर मैं गई कोन्या। बेरा क्यों? मैं न्यू बोली घर का तै, मन्नै थारी चिंता है, बाकी आपने भी बेरा है, मन्नै चिंता किसकी है। ओ बीर बेहूदी मर्द कुलछणा, कोए मत ना जाइयो जड़ के। समझणिया माणस जान बचा ले, मन चित बुद्धि तै लड़के। कै दिन हो गए इन गेहूं नै आड़े पड़े, टंकी में कोन घालो? धो के घालांगे इन्नै, निरी काकर आ रही है, फिर हांडेगा चून में करकराट बतांदा। काकर तो घणी आ रही है, सारे पड़ गए थे ना गेहूं। फिर मैं न्यू कहूँ थी, वो टैनी मिल्या था। के कहता? वो न्यू कहता, भाभी थारे गोत बता दियो। अपने गोतां के करेगा वो? तू पागल पुगल तो ना हो गया है? पवन का रिश्ता खातर कह था वो। के करेगी इसका रिश्ता करवा के? काम धंधा किमे करदा नी, हांडी जा साबत दिन पां भिड़ांदा आड़े। तन्नै लागे पां भिड़ांदा हांडेगा, जिम्मेवारी पड़ेगी जब आपे नी संभाल लेगा सब क्यांए नै, काम भी करेगा। एक बार कामयाब हो जाने दे, फिर अपना आप रिश्ता हो जाएगा इसका। काम करे तो सही, खेती संभाल लाग रहा, और के करेगा वो? माँ जी, मेरे भाई की तबीयत खराब हो रही है अर बाबू ने भेज देते मेरी गैल्या, जा आऊंगी मैं। ठीक सै बेटी, मैं रोटी खा ली हूँ, चाल पड़ूंगा। शर्म आवै तन्नै बूढ़ंगड़े, तू जागा बहू के गेले? घूंघट में दुखी और पालेगी उड़ै तै ही। गोदी ना आंगली ना इसकै, सुसरा जागा गेले। पवन चल्या जागा। मैं तो न्यू सोचूं था, कई दिन हो गए, समधाणा घूम आऊंगा। तो एकला चाल जाइए, बहू गेले ना जाइए। ठीक सै, तो पवन ने कह दे, वो चल्या जागा। पवन ने ले जाइए, यो के करेगा उड़ै? जागा समधेटा में यो। मैं तो कित्ते जाऊं, तेरै आग लाग जा है। घर कुणबे की एक सलाह बिन, सब दुखी न्यारे न्यारे। तेरे घर के माणस लड़्या करै जब, गैर बण्या करै प्यारे। तेरी बहू के झगड़्या नै जाणै अगड़ पड़ोसी सारे। पागल हो रहा है के संदीप? बेबे, पागल कोनी हो रहा, तगाजा करके लिकड़ ले। आधे में लिकड़ आऊं? इतना बेरा है, मेरे 10 लाग रहे हैं, जब पैंट में लिकड़ गया तो। ले, तू मर ले पहला, जा, मैं तो बाहर जा आऊंगी। जा। संदीप जी, के ज्ञान है? ज्ञान तो कुछ कोनी जी, जो भी खाऊं पीऊं ना, तुरंत बाहर आवे। मतलब मुंह में तै? आप भी मजाक करो जी, मेरे दस्त लाग रहे हैं। अच्छा, फिर नू बताओ जी, दस्त लाग जे हैं? तो भाई बढ़िया डॉक्टर के दिखा ले। जीजी, मन्नै तो सारा ही दिखा लिया, और फिर तन्नै बेरा ए है कितना ब्योंत सै अपणा। डॉक्टर नरे ऊंचे कूदे हैं, इतने रुपये तो है कोन्या मेरे धोरै। बेबे, डॉक्टर आली बात भी ठीक सै, वे पीसे तो मांगेंगे, पर नू के भाई खाट में सिड़ा के मारे जा हैं। एक काम कर, भाई के दो तीन जोड़ी कपड़े पैक कर दे, मैं मेरी गैला ले जाऊंगी, उड़े दिखा लूंगी बढ़िया डॉक्टर के। गाम में ले जाके के करेगी? उड़े नाड़ियां पे तो बैठा है, इसने बहनी दिखा। और सच्ची मेरे एक बात और याद आगी। मेरे पीसे कोनी, दवाई कित तै दुआओगी इसने डॉक्टर के? थम चिंता ना करो, थारे भाई की बैंक की कापी मैं लेके आई हूँ गैल्या, उसमें तै रुपये कढ़वा लूंगी। भाभी घणी तेज सै, दो घड़ी आगे चालै है। तेज के करेगी देवर, देखे ना मेरे भाई का मुंह उतर गया, जमा बीमार हो रहा है, बिना किमे खाया पिया भी सै अक ना। बेबे, मेरे गेली तो दुखी ना हो, मैं तो दुखी हो रहा हूँ। क्यों भाई, मेरे 20-30 भाई सै के जो दुखी ना हूँ? तन्नै बेरा मन्नै कितनी चिंता रहवै तेरी। बेबे, खवाऊं तो इसने बहुत सूं, पर के करूं, आजकल लागे ना रहा, गेला ही उल्टी पड़ जा है और गेला ही बाथरूम में भाज ले है। इसने देखिए, आंख्यां कै तळै के कांच सी जमी की जमाई। कमजोरी घणी आ गई अब तो। चल, भिवानी ले चालांगे इसने। भाभी, मन्नै तो नू लागे इसके चांद कानी पां होंगे। बावली बात ना करो देवर, मैं तो नू कहूँ मेरी उम्र भी मेरे भाई के लाग जा। अर आए काजल, जा रिपोर्ट ठा ले और इसके कपड़े भी ले आइए। के बात दिव्या, तन्नै मैं जमा ए पराया बणा दिया? मन्नै के कर दिया इसा? क्यों? संदीप बीमार हो लिया, हॉस्पिटल में भर्ती हो लिया, डिस्चार्ज हो लिया, लेकिन तैं मेरे तै बताई भी नहीं। आप भी श्याणा हद करो हो, एक तो बाहर जा रहे हो ड्यूटी पे, अर मैं आपने या बात बता के ना, फिर आप टेंशन ना ले ल्यो, ज्यां करके कोनी बताई कि थम चिंता करोगे। तो दूसरे तै बेरा पाटै है, जब घर आले बता दें तो भड़क तो कोनी हो इंसान कै। थम एक महीने में तो घर ना आए हो और प्यार तै बतलाण की बजाय लड़ो हो मेरी गैल, के बात? बात भी मेरे तै पूछै है, अकाउंट में तै तन्नै पीसे कढ़वा लिए अर मेरे तै बताए भी नहीं, अर मैंने फोन मिलाया तो ठाया भी नहीं, के बात? जमा ए पागल मान रही है मन्नै। पागल तो मैं हूँ, मन्नै आज बेरा पाट्या कि मेरा कोई अधिकार कोनी थारे ऊपर। अरे पीसे ही तो बरते हैं, कौन सी जान ले ली मन्नै किसे की? इसमें मरण मारण आली कोई बात कोनी, जै तू मन्नै बता देगी तो के दिक्कत हो जाएगी? हाँ तो ना बताऊं ना, जब भी बेरा पाट जा तन्नै गाम राम सै बताणिया। तो बाहर क्यां तै बेरा पाटै, अच्छा लागै के? तो मेरे पर तो विश्वास भी कोन्या। चल ठीक सै, छोड़ सारी बातां ने। एक महीना में आया हूँ, क्यूं तो तेरा मूड खराब करे अर क्यूं मेरा, समझ गई? छोड़ दे, मेरे हो रहा सर में दर्द, मन्ने आवे नींद। सवेरे उठ के सारा काम करना, नौकर ना लाग रहे इस घर में। भाई घर बारी दुख पाया करे सै, बीर मर्द के मेल बिना। बेबे, म्हारा तो कह्या मानती कोनी वा। तू कह दे, जांदी हो तो। मन्ने तो बहुत बार कह ली, न्यू कह घर क्यां कौन संभालेगा, काम कौन करेगा। मन्ने तो न्यू भी कह दी, सारा काम मैं आप ही कर लूंगी। फिर बेटी उसका मन ही नहीं है, फिर क्यों भेजां? बाबू, एक बात बताओ, भाई की तो तबीयत ठीक रहती कोना, बीमार रहे है, थारे तै ना बताओ तो के होया, मन्ने के बेरा ना लागे? तो या भी घर की चिंता करे है। स्याणा, मन्ने छोरी की बात ठीक लागी, यो घर का काम तो न्यू ए चाले जागा। मैं बात करूंगी, देखां उस बहू तै के कहवे है। कर ले बात, तेरी मानने तो। अर छोरी, तू भी सुन ले, सारा काम तन्ने करना पड़ेगा फिर घर का। बाबू, तू काम की चिंता ना करे, काम तो न्यू चुटकियां में कर दूंगी, बस तू भाभी ने भेज दे आड़े तै। आई, किमे और बात तो नहीं है? किमे लड़ाई लड़ुई होगी के दोनुआं की थारी? ना माँ, बात तो और किमे कोना। फिर? के बात होगी माँ, एक बात बताओ, जब वा भाई का ही ध्यान नहीं रखेगी तो के होगा? घर ने कमाण खाण वाला तो वो ही है, वो ही ठीक नहीं रहेगा तो काम क्यूकर चलेगा घर का? फिर पाड़नी कुत्ती की ढाल न्यू ना बोल्या करे, ठीक है? माँ बाप सां तेरे, कह देंगे, समझा देंगे, जागी तो। ठीक सै, बात कर ले बहू तै। कड़ै है वा? भीतर ही होगी। दिव्या ए। हाँ माँ। के कर लाग रही तू? कपड़ा धरूँ हूँ अलमारी में। इन्ना धरा ना, एक काम कर, तेरा बैग मंगा ले। क्यां तै? क्यां तै के था? डिम्पल के गेला चली जा, ये छोरा की आसंग कोना रहंदी। आड़े तो हम आपे कर लेंगे काम धंधा। माँ, इसती के पाठ पढ़ाण लाग रही है, इसका समझ में ना आवे। आवे क्यां तै कोनी भाई, जब हम समझाण लाग रहे। जा ए, हो ले तैयार। माँ जी, जाण ने तो मैं चली जाऊँ। अरे, हारी बीमारी आंदी रहे है, दिक्कत हो जा तो घर ने आ जाइयो। अर जब घर का किमे दिक्कत होगी फेर, थमने सारा बेरा, आड़े करण आली मैं एकली हूँ। अर माँ, फिर भी तू न्यू कहोगी तन्ने जाणा पड़ेगा, तो थारी बात मोड़ण ते भी रही मैं। दिव्या, तू घणी स्याणी ना बणे, तमन्ना ने मेरे ती सारी बता दी। के बता दी माँ? इतनी बिचड़न की जरूरत ना सै। न्यू कह थी वा डिम्पल का बुखार चढ़ रह्या सै। कोई ना माँ, इब तो आराम सै इनके। अर दवाई पाणी राख्या करो उड़े रूम पे, थोड़ी बहुत हरारत होती दिखे, गोली ले लिया करो। दवाई ले राखी है, तैयारी कर तू तेरी, ले जा रे इसने गेला। ठीक सै माँ। तैयार हो ले। कोनी जाऊँ, कह दे ना एक बार। क्यां तै? जब कहण लाग रही, घर का कौन करेगा? पूरा परिवार आड़े रहे है, थारा एकले गैल चली जाऊं, के कहोगा यो गाम? तड़का ने बहू ने ब्याह के लाया था, अपना गैल लेके चला गया छोरा। मन्ने साफ साफ दिखण लाग रहा है, मैं एक महीना में आया था, तू आड़े एकली आराम तै रह सके है, इस बात का मन्ने बेरा पाट गया। ठीक सै, अब समझ गया ना? बैग पैक कर रख्या और वो पड़ा रहा, चले जाओ। जो इंसान मन्ने कोनी समझ सके ना, तो मैं उससे बात करना ही पसंद ना करती। के बात दिव्या, मेरा तेरे पर कोई भी हक कोनी के? या ए बात मैं कह्या करूं कि मेरा हक कोनी के? पास रह के भी थी दूरी, जाने कैसी थी मजबूरी। भाभी, के बात सै, क्यां तै मुंह उतर रहा तेरा? तेरे भाई गैल रोला हो गया मेरा। तो तू पागल है के? क्यां तै रोला करे थी? छोटी छोटी बात पर न्यू झगड़न लग जाएगी। छोटी बात थी के? घणी ए बड़ी बात थी। अपनी गैल ले जाण की कह था, अर माँ भी कह थी, जा चली जा। अर नाटगी मैं तो, कोनी जाऊं। तो क्यों नाटी तू? उसकी बहू कोनी लागदी? तेरी किमे नहीं लागती? अर या बात तू बूझे मन्ने, क्यों कोनी गई? बड़ी आराम तै बोल, गेट खुला पड़्या है अर गली का काम सै। ये बात भी देख कौन समझाण लाग रहा है। पहले तो अपनी बना ली, अर अब नू कह है लासी में फूक मार के पी ले। मन्ने ना आवे लाला लीरी आली बात करनी, अर तन्ने सारा बेरा है, ना वो मन्ने पसंद और ना मैं उस गैल रहना चाहती। साची बताऊं ना, या मेरी मजबूरी है, कि उसका नाम का सिंदूर मैं मेरी मांग में भरूँ हूँ। दिव्या, मन्नै न्यू लाग्गै रोला तो तेरा डिम्पल गेल होया है अर गुस्सा मेरे तै तारै है। तो के करूँ मैं? प्यार भी तो तेरे तै करूँ हूँ, मैं तेरी बण के रहणा चाहूँ हूँ। कोनी सुहांदा मन्नै, एक आंख भी देख्या आच्छा कोनी लागदा। फेर भी न्यू लड़ाई मचाणी ठीक कोनी। काल नै अपणे ऊपर शक हो गया तो माँ बाप की इज्जत खराब होगी, यो समाज के कहेगा? मन्नै कुछ कोनी लेणा इस समाज तै। मैं तेरे तै पाण खातर किसी भी हद तक जा सकूँ हूँ। अरे मैं तेरा ही हूँ, अर क्यों छो मारै है? अर किमे कोनी करणा। पागल सी न्यू एकदम गुस्सा में हो जाएगी। हो जाऊँ हूँ। तेरे तै अलग होणे का बहुत कसूता डर खावै मन्नै। मैं मर जाऊंगी तेरे बिना। ये थोड़ी मुस्कुरा भी दे, या उदासी चेहरे पै आच्छी कोनी लागदी। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। भाभी, आपां जुआर लेण आए थे अर आपां नै 1 घंटा हो गया आड़ै बैठे हाँ। अर तू मेरे कानी देखण लाग रही है, बोलदी किमे कोनी। सुकून मिलै है आपनै देख के ना। अर रही बात मेरी, मन्नै भाभी ना कह्या कर, घर में कह ले वो भतेरा। अगर एकले में बैठे हो ना, तो दिव्या नाम तै बोल्या कर। के बात, तन्नै घणा अच्छा लागै है? हाँ, घणा अच्छा लागै जब आप बोलो हो। आपनै बेरा है, जब तै आप मेरी जिंदगी में आए हो ना, बड़ी खुश रहूँ हूँ मैं। मैं तो न्यू सोचूँ हूँ, जब थारे भाई कै ब्याही आई अर थम इस घर में ना होंदे, तो मेरा के होता? तन्नै बेरा है, इश्क भगवान का दूसरा रूप सै। उस प्रभु नै मिलाए हाँ आपां, तो चिंता ना करया कर। चिंता तो साची हो जा है, क्योंकि मेरा तेरे में मोह बहुत घणा हो गया। Our new बेरा है, जब तेरा भाई मेरे धोरै आवै है, मन्नै बहुत भुंडा लागै है, कसूता छो आवै है। अरे दिव्या, जी तै मारो। वाह भाई वाह, मान गए तन्नै। भाई, तैं क्यूँ आया? जब तुम दोनों प्यार भरी बात करो थे उस टाइम। ना, मैं जवार लेण आई थी। शर्म आई तन्नै थोड़ी बहुत भी? अरे गलत होणा था तो किते बाहर मुंह मार देंदी। छोड़। इधर पकड़ इसकी। छोड़ पवन, छोड़। मर गए। पवन। किमे कोनी। डिम्पल। सुन, सुन। अरे, घबरा, घबरा रहा है। न्यू कहते हैं, चीज ना लड़ गया होगा। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। मेरा तो एक बेटा कमाणिया था, यो छोड़ के चला गया। किस तरह घर चलेगा रे डिम्पल? इस परिवार नै कौन संभालेगा? बाबू, कोई जी जिनावर लड़ गया इसकै उड़ै। आज इसनै घुट्टी सुट्टी मारी थी। नाट्या करदे रे, ना पिया कर तू। अरे, इतने तक पी के खेत में जांदा ही हो। फिर न्यू नहीं समझ में आई, इसने पी के खातर और क्यों खेत में गया? एक दिन भाई मेरे आगे भी रोवै था और बात कुछ नहीं बताई। मैं पूछती रहगी, भाई बात क्या है, बात तो बता दे। इसके मन में कोई बात तो जरूर थी, नहीं इसा कोन था छोरा यो। बाबू, टेंशन का तो आपां नै सारां नै बेरा है, चिंता में रह ही जांदे सारी हाण। क्यों बेबे का ब्याह करणा, भाई का ब्याह करणा, ऊपर तै थारी चिंता। बाप कै आगै बेटा मर जा, इसतै बड़ा के दुख हो था। इसतै अच्छी तो भगवान हमनै ठा ले रे। म्हारी उम्र हो रही थी, यो दिन तो ना देखणा पड़े रे। बस तो बाबू। हो बाप के आगे बेटा मर जा, यो दुख मोटा होया करे। मौसा, मैं मेरी बेबे ने लेण आया हूँ। क्यों, इब डिम्पल जी तो रहे कोनी, वे भगवान ने प्यारे हो गए। अर इसकी उम्र भी के हुई है? तो हाँ, अपणे वाए बात सै, किते रिश्ता देख के इसका ब्याह कर देंगे दूसरे। बेटा, बुरा नहीं मानना तो एक बात मैं भी कहूँ। तेरी मौसी ने अर मन्ने भी एक बात सोची है, क्यों ना दिव्या आड़े रह जा। मौसा, मैं समझा कोनी, आप के कहना चाहो हो? संदीप, तेरा मौसा का कहने का मतलब यो है कि हम न्यू सोचां हां, दिव्या ने पवन का लत्ता उढ़ा दें, म्हारा घर बस जाएगा। मौसी, थारी बहुत बढ़िया सोच है। जिस तरह ताम राजी, उस तरह मैं राजी। मन्ने के बेरा किसा परिवार मिल रहा है। भगवान ने पहले दुख दिखा रखे इसती बेचारी ती, और दुख देखने पड़ रहे इसने। बाबू, मैं भाभी के लिए किस तरह ब्याह कर सकूं हूँ? म्हारा नाता थोड़ी पड़ा है। बेटा, ये तो रीति रिवाज सै। इब या बहू कड़ै जागी, नाक मारण लाग रहा तू। म्हारा घर की इज्जत सै यार। तो मेरी बात समझो। हम समझ रहे हाँ। मन्ने या भाभी कोन दिखदी, मन्ने डिम्पल खड़िया दिखा है। मेरे बस की बात कोनी। बेटा, अपनी मजबूरी है। एक बात बता, संदीप ले जाएगा, किते ब्याह होगा, इस बेचारे पर और खर्चा पड़ेगा, और अपना आड़े रही जाएगी। अरे आप ही ने या जाणा, आप ही ने जाणा। तेरा ब्याह तो करना है सै बेटा। मन्ने मेरा फैसला सुना दिया, मैं कोन कर सकता ब्याह। पवन है। मौसा, ताम तो कहो थे, पर पवन जी तो राजी कोनी। कोई बात ना बेटा, मैं मना लूंगा इसने, चिंता ना कर तू। थम तो बड़े स्याणे निकले, ना ना करते रहे अर ब्याह भी करवा गए। घर का ने शक भी कोनी होया। 1% भी उन्हें नू कोनी लाग्या कि डिम्पल आपां ने मारया है। इसका मतलब बेरा क्या हो है? के? ना सांप भी मर गया और लट्ठी भी कोन टूटी। मतलब, मन्ने तेरी चाहत में देख मेरा भाई भी मार दिया और घर क्यां शक भी कोनी होया। या बात तो ठीक कहो हो। लोग नू कहा करें, अक प्यार आंधा हो है, लेकिन इतना आंधा हो है, और तेरे प्यार में सीख्या है। ये बेरा पाट गया। हाँ, इब तो कोई रोक टोक कोनी, ना कोई टेंशन। और के, ना आपां ने छुप छुप के मिलना। साची पूछे ना, कई बार तो मन्ने मेरे तो किमी कहू थी ना, मेरी तो जमा जान सी निकल्या करती। बेरा ना मका किस बात का बेरा सै इसने। तू चिंता क्यों कर रही भाभी, मैं तेरे सेती हूँ। ओ खसम, मैं तेरी भाभी कोन्या, घरआली सूं। कड़े सुत्ते हो थम? मेरे याद देख हो रही कि मैं क्या चाहिए, मेरा कनू लागे है जो तू भी भाभी बैठी मेरे स्यामी। अच्छा। हाँ। ओ बीर बेहूदी मर्द कुलछणा, कोए मत ना जाइयो जड़ के। आजा। काजल आ गई बेटी? ठीक सै। छोरी का सिर तो पुचकार दे, न्यू देखा लाग रहा मुँह कोन्या। ब्याहू हाथ सै, एक बार हाथ धो लूं, फिर सिर पुचकारूंगा। ए बेटे, दस्त लाग रहे तेरा मौसा का, कई दिन हो गए आसंग कोन्या इसकी। और दिव्या, तू काजल नै आड़े क्यां तै ले आई? माँ, अड़े या एक दो दिन खातर कोनी आई, अब अड़े ही रहोगी। थमने सारा बेरा है, म्हारा एक ए भाई था, वो ही भगवान ने प्यारा हो गया। अर या उड़े एकली क्यूकर रहती, ज्यां करके अड़े ले आई इसने मैं। बेटी, भगवान हमने कितने एक दुख दिखाओगा। पहले तो डिम्पल गुजर गया, और संदीप भी मेरा बेटा ही था, ये भी उठा लिया भगवान ने। इस तै अच्छी तो मन्ने ठा लेंदा। स्याणा, किसी बात करण लाग रहे हो, थमने क्यूकर ठा ले, आ तो उनकी रही थी। अरे दिव्या, तन्नै बहुत अच्छा काम करया बेटी, यो इस छोरी नै आड़ै ले आई। ले चाल इसनै भीतर नै। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। आपनै सारा बेरा है, संदीप जाए पाछै इब या काजल अपणी जिम्मेवारी है। जिम्मेवारी मतलब, मैं समझा कोनी। मतलब यो है, इब काजल खातर आप कोई लड़का देख के इसका ब्याह कर दो। मैं देख ल्यूं? तो फेर ब्याह में तो खर्चा खुर्चा भी लागेगा, अर मैं इब कमांदा भी कोनी, और कौन है कमाणिया? बड़ी ही पीसे की दिक्कत तो होगी। कोई बात ना जीजा, थम घणी तकलीफ ना ठाओ, मैं म्हारे घरां उल्टी चली जाऊंगी। माँ बाप ए तो कोन्या, मेरे चाचा ताऊ आज भी जीवे हैं, किते ना किते तो मेरा राह घाट घाल लेंगे। तू रोवै ना, डटेगी भी। अर स्याणा, मेरी बात सुन लो, या मेरी जिम्मेवारी है, निभाणी थमनै है। चाहे पीसे कड़े ते भी लेके लगाइयो, मन्नै इसकी आंख में आंसू कोनी देखणे। ठीक सै, लगा दूंगा, तू चिंता ना कर, कोई ना कोई करांगे समाधान। थम बतला लो इतना, हैं? वो तो न्यू ए फलो फलो में कही गई, और मन्नै क्या भूंडी लागै है? मेरा मान ले एक भाण सै, न्यू सोच ले मैं दो सै। अपणा मन का के समझाणा? हाँ, या तो सै। ठीक सै। न्यू के देखण लाग रही है? यो छोरा देख्या है, काजल खातर देख्या सै? बता बेटी, काल नै फेर न्यू कहवैगी अक मेरी भाण के करम फोड़ दिए, तेरे स्यामी बैठ्या छोरा, अच्छे किल्ले आवैं सै। किमे पूछणा तो किमे पूछ ले। के करा करो जी आप? अपनी कपड़े की दुकान है जी, अर 5 किल्ले आवैं हैं। ठीक सै जी, अर जै माँ बाबू के पसंद सै तो मेरे भी पसंद है। ये के म्हारी काजल का बुरा चाहोगे? हम तो चाहवां हां बुरा ए। जिद्दे छोरा देख्या है, इसके 5 किल्ले बांडा आवैं, खुद के कपड़े की दुकान। तन्नै पूछने की के जरूरत थी इसती? थम भी किसी बात करो हो जी, थमनै कह दी तो मन्नै बूझ लिया। दिव्या, इब तो और भी किमे बूझ लिए बेटी, यो छोरा बैठा तेरे स्यामी, कदे काल नै चार लुगाइयां में चुगली करदी हांडै, वा बर्दाश्त नहीं होगी मेरे। फिर के हो गया, तसल्ली करनी तो जरूरी है, बहू का पेटा भर गया। तो न्यू ए तो कहूँ हूँ, और बूझ लेगी किमे? मैं चाय नाश्ता कर। हाँ तो कर ले, घुंघरा बरगा मुंह वाली, बाट ना देखे, तावली लिया। इसने कितनी ए कह ली, इसके एक नहीं पल्ला पड़ै। क्यों उल्टा बोल्या करे? बाबू, ये न्यू ए मानैं सैं, थमनै कोनी बेरा। ये मान जाएगी। मान जी, कोई बात कोनी जी, आप बैठो, मैं भुजिया भजिया ले आऊँ बाहर तै, अच्छा? माँ, मैं सारा देख्या, मन्नै न्यू नहीं बेरा काजल गई तो गई कित? भाई, के बता सकां हां, शर्म आणी चाहिए उसनै, लिकड़ गी वा घर तै बिना कहे। भाई, छो में ना आओ तो मैं एक बात बताऊं? अरे कोनी आवां, क्या छो में आवां थे? के बात सै बता। मन्नै केपी मिल्या था अर वो न्यू बोल्या, काजल तो किसे छोरे गेल्या भाजगी। ना ना, किसी बावली बात कर रही है, मेरी बेबे कोनी कर सकै इसा काम। और के मेरी बेबे करगी? मेरा जी तो इसा करे तेरे कान के नीचे मारूं। इसके क्यों मारेगा? म्हारी तो इज्जत गई, तन्नै न्यू बेरा है। वा उस घर की छोरी कोनी थी, वा इस घर की छोरी हो रही थी, रिश्ता कर दिया था। इज्जत किसकी गई? थारी गई। अर इसके काके ताऊआं नै के जवाब देंगे? न्यू कह देंगे, उड़ै लेके गए थे, भजा दी म्हारी छोरी। फिर इसने भजाई है के? के बेरा इसका, मैं यहाँ तो। बावले हो रहे हो के? मन्नै तो बेरा भी कोनी। शर्म आणी चाहिए उसनै, नाक कटवागी म्हारी, बेशरम है। इसका और घेटी में गूंठा दे तो पैंडा छूट जा। मेरा के कसूर सै इसमें? थाणे में रिपोर्ट लिखवा आओ, बेरा पाट जागा कड़ै है वा। हाँ, और दाऊ बेइज्जती हो जाएगी, वो पुलिस चक्कर काटेगी जब आड़े तै। थमनै न्यू बेरा है, हमनै म्हारी भाण का कोनी करया, थारी भाण का रिश्ता करया, जिम्मेदारी समझी, फेर तेरी भाण नै के करया? ये लड़ाई करण में क्या होगा? चल ढूंढांगे किते। ढूंढांगे किते। भीतर नै मर ले। पवन, मेरे एक बात समझ में कोनी आती, तन्नै या बेची खूब। अरे तेरी तो साली थी या। साली जरूर थी, फेर धक्के तै आफत गळ में घल रही थी। न्यू बता, मेरे मन्नै ब्याहणी पड़दी, मेरे 5-4 लाख रुपये लागदे, अर इब 2-3 लाख रुपये मेरे आए सैं। एक बात तो भाई, तै तो कसूता स्याणा माणस सै, आदमी नै बेच के खा ज्या, वो कहावत तन्नै साच्ची कर दी। जब तेरा घर बस गया? अरे मेरा तो बस गया, पर तू तेरले का ध्यान राखिए, जब भाभी नै बेरा लग गया तो और। किसकी, तू दिव्या की कह है के? हाँ। है म्हारा लगता है, वो तो टाइम पास खातर रख राखी है। अर तू मेरे मुंह कान्या देख, वो 2 लाख रुपये रह रहे ना, वो गेर दे। अरे गेर दूंगा, आज तो लिमिट पूरी होगी, काल भेज दूंगा। घबरावै ना, तेरे रुपये कित्ते कोन जावैं। तो गए ना, तो नू सोच ले, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अरे तेरे तै बुरा तो नू भी कोई कोनी, तू अपणी साली नै बेच सकै है, तो मैं तो अंदाजा लगा सकूँ हूँ, मेरे के लिए तू के कर सकै है। बस तो फिर मैं चालूँ हूँ, तड़कै बिना ए कही नंबड़ का तन्नै बेरा है ना, पीसे गेर दिए। के हो गया इब? क्यां खातर बुलाई तन्नै मैं? अरे बेइज्जती करवा दी, वो थोड़ा सा के। मन्नै तो आज बेरा लाग्या है, यो जो कदम मन्नै ठाया था ना, यो मेरी मर्जी तै ना उठ्या, यो तो किसे नै ठवाया था। आज मन्नै नू बेरा लाग्या है, मेरा यो ब्याह ना होया, मैं बेची गई हूँ। मन्नै मेरी मर्जी तै प्यार ना करया राजवीर तै। रहण दे, ये मनघड़त कहाणी है ना, किसे और नै सुणाइए, मैं विश्वास ना करूं। राजवीर तै तन्नै खुद नै प्यार करया और खुद उसके गैला भाज कै आगी। आज नू कहवै किसे और नै भगा दी। तू इतनी बावली तो कोन्या। ना जीजी, मैं बावली थी तो कोन्या, पर बणा दी। मेरे मरे होड़े भाई की कसम, मन्नै अपणे कानां तै सुणी है सारी बात। मेरे जीजा नै बेची हूँ मैं, पवन नै। खा मेरी सौगन, तू सच्ची बोल रही है? जीजी, थारे सर की कसम, मैं झूठ ना बोलती। अर एक और बात, वो थारे तै ब्याह जरूर कर रहा है, पर थमनै अपणे पैर की जुत्ती भी ना मानता। बेरा उसकी के सोच है? अक इस बरगी तो रपिये में तीन आवैं हैं। वो किसे नै कुछ ना मानता, ना तन्नै और ना मन्नै। उस माणस के चलते उसकी गैल मिलके ना मन्नै मेरा सुहाग उजाड़ दिया और मेरी बेबे बेच दी उसनै। मैं कोन छोड़ूं उसनै। तू मेरी गैल चाल, देख फिर मैं के करूं। चल। या कहाणी थी जनाब म्हारी। तू के दूध की धोई है, तन्नै भी तो तेरे पति तै धोखा दिया है। मारया क्यूँ हो उसनै? मन्नै नी मारया, मारया पवन नै है। मैं तो बस पवन के बहकाया म्ह आके उसतै प्यार करण लाग गई थी। अच्छा, किसे के बहकाया म्ह आके तू प्यार करेगी? चल खड़ी हो, सारी उम्र जेल में चाक्की पीसिए इब। चलो। बोलो कृष्ण भगवान की जय। बोलो खाटू नरेश की जय। देखो, हमने या परंपरा चला राखी है, जिस तरह अपणा जो गामां में हो ना, कोई भी मिल जाए तो उन्होंने के कहा करें, "राम राम भाई।" तो या संस्कृति आपां ने बचाणी है। और भाई यार, इस क्राइम की जो स्टोरी थी, जिस तरह मान ले एक भाण का बार बार मेरे फोन आवै था, अक म्हारे गाम में इस तरह इस तरह घटना घट गई, बणा दे ना भाई। तो मन्नै सोची खामखा बणावांगे और अपना छोटा प्लेटफार्म है, कदे दिक्कत आ जा। लेकिन फिर वा बात आ जा घूम फिर के ना, भाई कलाकार तो आई ना हो, समाज में जो चीज़ हो ना, वो दर्शानी चाहिए। तो भाई मन्नै तो छोटी सी कोशिश करी थी, खामखा जो दिव्या बरगी लेडीज है ना, वो आंधी हो जाए। मतलब प्यार का के मतलब हो है? प्यार यो नहीं होंदा, प्यार एक भक्ति हो है जो पूज्या जा है, अपने जीवन में धार्या जा है। इसने तो मैं मेरे मुंह तै के कहूँ यार, जो हमने करेक्टर करया है बहुत ही गलत है। अपनी जो मातृशक्ति है वो ये मत करो। तू भी ना करिए ऐसा, तन्ने भी गलत करया था। बिल्कुल, मैं भी गलत था, मैं अच्छा थोड़ी था इसमें। लेकिन भाई एंड थमने देख्या होगा, ये जेल में चली गई और मेरी मौत होगी। केपी कुछ कहना चाहो भाई मनु मात्रे? भाई मेरे मन में तो न्यू है, जो भी गलत काम करो उन्हें छोड़ दो भाई, भक्ति का रास्ता पर चालो। न्यू कहा करें गृहस्थी जीवन ये सब तै बड़ा सुख हो है, उसने अच्छा तरीका तै निभा लो। जिसके गेला भी सात फेरे लेके आवा हाँ, उसे के गेल बन के रहोगे तो ठीक रहेगा। बाकी वीडियो किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। एक बात और रहेगी, इस तरह आजकल की जो मातृशक्ति हैं, इन अपना पंडित लक्ष्मीचंद की बात सुननी चाहिए। क्यों सुननी चाहिए? इब छोटी सी मीरा थी, ब्याह होण लाग रहा था, नू बोली, "माँ, यो के होण लाग रहा है?" ले बेटी, यो ब्याह होण लाग रहा है। बोले, "इसतै के होगा?" बोले, "इस जो दुल्हन है, इसने इसतै पति मिलेगा।" तो वा नू बोली, "मेरा पति कौन?" छोटी सी मूर्ति थी, उस कानी हाथ कर दिया, बोला, "यो तेरा पति है।" उसने पूरा मन में धार लिया, भगवान को अपना पति बना लिया। तो भाई, इस तरह मीरा की ढाल बन के दिखाओ, जो भी बीरबानी है। भाई, दिव्या वैसे अच्छी कलाकार है, इस तरह नहीं। ठीक है, जय हरियाणा, जय भारत।